का रउआ गर्भधारण के योजना बनावत बानी? का रउरा पीरियड्स मिस हो गइल बा? यूरिन प्रेगनेंसी टेस्ट करे के सोचत बानी बाकिर समझ में नइखे आवत की पीरियड मिस होखला के केतना दिन बाद प्रेगनेंसी टेस्ट करावल जाव? जांच के सही रिजल्ट जाने खातिर पेशाब के सैंपल कब लेवे के बा? आज हमनी के है सब आम सवाल के जवाब के बारे में बात करब। पहला सवाल बा कि पीरियड्स मिस होखला के केतना दिन बाद प्रेगनेंसी टेस्ट करावे के चाही? गर्भावस्था के जांच करे खातिर जांच पीरियड्स मिस होखला के 10 से 12 दिन बाद करे के चाही। अगर जांच गर्भावस्था के 10 दिन से पहले कइल जाए त एकर नतीजा भी नेगेटिव हो सकेला, काहे कि गर्भधारण के बाद शरीर में मानव कोरियोनिक गोनाडोट्रोपिन बनेला। HCG हार्मोन के स्तर बढ़ जाला जवन की गर्भवती होखे के कुछ दिन बाद यूरिन प्रेगनेंसी टेस्ट में देखावल जाला। पुष्टि खातिर हमेशा कम से कम 2 बेर गर्भावस्था के जांच करे के चाही। अब सवाल उठेला कि प्रेगनेंसी टेस्ट खातिर यूरिन सैंपल कवना समय लेवे के चाही? गर्भ के जांच खातिर पहला सबेरे के पेशाब सबसे बढ़िया सैंपल होखेला। इस समय जांच कईला से सही नतीजा मिलेला, काहे कि इस समय पेशाब बहुत गाढ़ होला अवुरी कम पानी पियला से पेशाब पतला नइखे भइल। एकर कारण ई बा कि एकरा में HCG के मात्रा बहुत ज्यादा पावल जाला। अगर रउरा सबेरे पेशाब ना कर पावत बानी त 3 से 4 घंटा तक पेशाब के रोक के दिन भर कवनो समय जांच कइल जा सकेला। ऐसन जानकारी खातिर हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।